जी दीदी अभी तक ले भैया और गइल बा जाल लावे खातिर बचिया के दान करे खातिर पंडित जी के लिए आवे पर प्रसादी किने खातिर अभी तक ले नहीं जाना है तरह के सब तोरा लौकत टे पैसा उतना और आ गइल ओ बुढ़िया के चलते तो के वे लौकत टे के अभी ले आइल जाना। अरे वैसे ना बोलल जाला अब आज ना त काल लटके वाला बड़बे कइल बड़ी का जरूरी बाटे पैसा लगा के। अरे तू आज में त काल खाली मर है कि न बा ए बचिया अरे करल जरा एगो टोटरम बाड़ी जा हो। हां मजी बोली अरे कने नु अरे हौ विधवा पेंशनिया मिलल हनु त एगो बाछी बतिया के आइल बानी ठीक बनू बछिया बचवा और के कोई दिहली आवे के हम तनी जा तनी आराम करे मन नहीं खेला गो तंचियो हमनी के बतिया ले बन जा बचिया के बस ठीक बा बचिया लोग हम जा तनी बचवा और के तनी खाना पीना पर ध्यान दी हो जा हम आवतनी दुआर पर ये मतलब 6 महीना पे पैसा आइलटे आ वो पैसा बुढ़िया के में चल जाई। अब बा ऐसे ना बोले चाहिए दीदी हमेशा यही तरी बोलत रहनी। अरे बूढ़ पुरानिया बाड़ी आ वैसन हो गइल बाड़ी त ले दे के कसौ तनी मनी एने से ओना ओरिया ही के ना बटे तुम तोरो ना बुझाला अगर बुढ़िया मर जाए तो हमें तो लगबे करिनु आज में तो काल बुढ़िया की जिंदगी को दिन के बटले बैठे झूठो ना पैसा लगता टे एगो खाली भेद बा हटे कि बाछे छुआदा होई छुआदा हो छुआदा ऐसे कुछ होला ऐसे कुछ ना होला क्या हम पे बैठले बोल हम बाजार के आ गनी जर जोगाड़ हो गइल बा। हां अब तू चौका का पूर देले बनी जा लिपोत देले बनी है ना तो जल्दी तैयारी कराओ जो सामान लेके चलो जब पंडित जी के बुला लियो हो अरे जे ड्रामा ढोंग है का हम लेके आइए गनी का। हां तो ठीक है पंडित जी के जा कहियो पंडित जी के लिए ना हां कि भैया आ गेल बाजार करके चली जल्दी। सब बुझाला हां आप बच्चे लिया के दो हां तो ठीक है मैं जोगाड़ होइए गेल बा। हां तू बाजार करके आइए गेल ना। हां कुल अगरबत्ती थरिया में लिया हो जा चलो जा बढ़िया से हो जा खा के भाई रख के होता नहीं। हां आ जाता नहीं हम पंडित जी के लिए लेवे चलो चौका पूरी गई कला सावा रख के अब बढ़िया बढ़िया बिछा दी हम लाके जगह है एकरे ऊपर बिछाएम नु तैसे लेटाई ना। हां चलो हो लिया हो कुल अगरबत्ती अगरबत्ती लाई जी दीदी देख के रोड़िया ना मिलता टे आ तो रखी ना बढ़िया ही पंडित जी अभी तक ले नहीं रहना सारा जो तनी जा और वहां के जानी ना कोनो काम करे तो सट जनी होनी कितना काल में पंडित जी के दे खातिर अभी नहीं जाना तो अब वही में दान जितना देवल जाला हो तो नहीं ना दान कुल ना पंडित होके करना से खाली लूटे खातिर पता नहीं क्या बाबा के लिए आते नहीं गुरुजी के ना बाबा जी जी बैठी बैठी बुलाइए काय के नहीं के कर काम हो देखी माई के लिए ले आओ जा जे हम बच्चिया ले आओ तनी। हां गौरी गणेश ना बनाए ना। हां तो बनवाई जी पंडित हम बताई बरोबर ले हो जा ए लगे अंतिम संस्कार कर दी पूजो हो जा बुढ़िया के चलते है जे गौरी गणेश बनावे के काम बा। हां दूगो कलसा पर एगो पोलो पर खड़ा देखी दीदी कैसे कैसे पूजा हो खाता का कर बाबा माई एगो पूजा होता है। तबीयत खराब रहा हां पूजा हो तब क्या करबे माई लटकल दिया तो सोचे नहीं कि सरकार बाबा बाछी अच्छी छुआ है जा बाबा। हां खड़ा बना दो माइल लटक के कर ले बोले कोई गिरियो जाई। हां यही से ना ना ये व्यवस्था बाछी होता छुड़ावल बढ़िया चीज हटे। अच्छा एकरा से माने पूर्ण होखेला ना बाबा हां आदमी के मुक्ति हो जाला बाछी मुक्ति हो जाला बोलो आदमी ऊपर चल जाई नहीं एक ही बाछी छोड़ बढ़िया चीज है कोनो तरह के पाप परासित रहेला कौन चीज पूजा पाठ में कौन है तो बाबा बोला मम्मी के सपना बोलेंगे छोड़ाई तब बाछी के छुई माई ना हां तो बुलावे के काम माई के बुला के बैठावल जा या होता नहीं ए बछिया के ले आई ताकत ना हां बाछी के ले आओ। हां लिया आई बाबा कोनो चीज की कमी नहीं है ना ना सब ठीक बाटे थोरो में होला ढेरों में होला सब कोनो कराल जरूरी बेटे का बाबा। हां बाछी आदमी के चलते माई फिरत मरे बढ़िया आदमी किनारे खातिर अगर बाछी छुली तो ठीक ना बा चलते फिरत हो सवास में आदमी जब काम करला तो बढ़िया रहला। ए वो बुढ़िया दिया ना हो तनी माई के बैठे के ले ना दीदी घूमने से बोला एगो आसन तइन दे दे जा। हां एक देह नहीं के समरा तो क्या करब जी एकदम पुरान हो गई है। हां
अब जिंदगी में तो दुख सुख लिखल ही बा वही तरीका से बार करे के बटे और का अच्छा उ सब का समय बा एक आदमी के समय नहीं है बैठाओ भुइया ना बैठता अरे भुइयावा कैसे बैठे इतना नीमन से तो लिप ले रहनी है कि चल कराई बाबा चलो जा ले वजह बाछी हो लेके बाछी छिले वजह बोलियो लिखा छुटकी चलिए तो नहीं हां बाबा ना हो तो हम लोग के गांव और ना होला हमनी के गांव और हमार गांव गोरखपुर है हमार गांव में सब ना होला हमनी और होला हां एथी एगो परा चाहिए जलन देवे खातिर है ना हां त लिया तरे बच्चे देखी बाबा जल्दी जल्दी करी तनी ठीक बा ठीक बनाना ठीक बटे हेरिया करी ना जिया गला खड़ा कइले बनी रहुआ देख हम कहीं माइक ऊपर मत चढ़ जाओ ना तो वो कचरा चल ओम बाबा पवित्रो पवित्रवा सर्वांग स्थागतो पिवाज स्मृत पण्डिकाक्ष अभियांतर सुचम पण्डिकाक्ष अपनातोम पण्डिकाक्ष अपनातो हां तनी आचमन करी ले जल हाथ के केशवाय नमः माधवाय नमः नारायणभ्यो नमः ऋषिकेशाय नमः हाथ धो ले हाथ के अक्षत लेके हाथ जोड़ी गणेश जी के तन ध्यान करें ओम हरि ओम स्वस्तिनः इंद्रो व्यसर्वा स्वस्तिनः पोखा विश्ववेदा स्वस्तिनः अस्तारक्षो वारिष्ठनेमि स्वस्तिनः बृहस्पति दधातु त्रिखदशवा मरुतः प्रसन्ने मातरः शुभं यावनो विदते सुजग्मय अग्ने जेहवाम नमः सुरचक्षसो विश्वेनो देवा अवसागमन्यः भद्रं कणेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाग्निर्जय जत्रैः स्थिरंगैः तुष्टवा शशनुभिर्जय सेमहि देवहितं यदायु शतमिनुशरदो अन्तिदेवाय त्राणतिकराजरसन्तनु नाम पुत्राश्वजात्रः पितरो भवन्ति मानो मध्यारिलीखतायवन्तो ओम अदिते जौर अदिते जमदिते जमाता स पिता स पुत्र विश्वे देवा अदिते पंचजना अदिते जजातमदिते ज्वलितम ओम दौ शांति वृक्ष शांति सगुण शांति पृथ्वी शांति राप शांति रसद शांति वनस्पति शांति सामा शांति शांति रेव शांति भवन्तु छोड़ दिया था हाँ हाँ बाछी के पोछ पकड़ावे के काम बा संकल्प करावल जाओ ओम विष्णु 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 दे परमात्मने न सिर से तबरा कल्पे विशंत कल में चढ़े यह मोदी पे भारत वर्ष हो लोके आर्या और तेक देशांतर्गते मास में मांसे कार्तिक मांसे शुक्ल पक्षे त्रोदश्याम तीर्थौ तदुपरांत चतुर्थ्याम तीर्थौ अपन यहाँ के नाम धल के होई ठीक ना जो नाम होई अगोत्र कश्यप गोत्र है तनस्य कार्तिक मांसे गौ निष्क्रिय सहित द्रव्य इत्यादि दक्षिणार्थम तुभ्यम हम संपद्यते छोड़ दी ओकरा में अच्छा गौदान संकल्प छोड़ दी हाँ अब गौ के तनी पूजा करे के काम बा भैया अच्छा तो सब अब ये रोपी छोड़े के काम बा गौ के ऊपर जल हो हाँ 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 उजले ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वासाधिके शरण्ये गौरी नारायण नमस्तुते सुमुखदायी कदंतक्ष कपिलो गजकर्ण कालम बोधर सर्वतो विधना शोभनाक धर्मकेतु गणाध्यक्ष भालचंद्रो विजानन भाषातानि नामानि य पठे शुक्ना जपे विद्यारंभे विवाह च प्रवेश निगर में तथा संज्ञा में संकटे च विघ्न तस्य न जाते शुक्लां वरदं देवंधनं शशिवर्णं चतुर्भुजं सन्नवन्दं ध्याशय विघ्न विघ्न प्रशांत वीरं च गुलालं च रवाचन्द्रं च इष्टं समर्पयामि भ्यो नमः ओम हरिद्रालेपनं च इष्टं समर्पयामि भ्यो नमः पुनमुनिलेपनं च इष्टं समर्पयामि भ्यो नमः हाँ तनी अगरबत्ती जला के दे दो पूजा पाठ अब तो मतलब अब हो गइल ना बस बस अब तर्पण करावे के बाटे गौदान के देख हम बढ़िया बढ़िया से होई गौ के पूछ के पकड़ के तर्पण कइल जाला ओसे का होला सब आदमी वही से ना आदमी बैतरनी पार होई बिना गौ के तर्पण कइले बैतरनी कैसे पार होई अच्छा जवन जवन नियम बताओ तो नियम से करवा दे और कोनो नियम है तो पूरा करवा दे एहू तरी बूढ़ी मैया लहजिए गइल बाड़ी कमजोर हो गइल बाड़ी दिन भर ठूस तली तब वो तो का करी गौ माता ना ना कुल ना कहल जाला मतलब अनाज दे ही ई कुल ना कहल जाला बूढ़ पुरानी आदमी के ध्यान रखे के चाहिए
ओम चंद्रमा मनसो जात चक्षो सूर्यो अजायत श्रोता द्वार से प्राण से अग्नि हवा अजायते वनस्पति रसो धूपम नासम लहरियाग शब्देवानां धूपम प्रीतां धूपम दर्शयामि समर्पयामि दीपम दर्शयामि समर्पयामि भ्यो नमः। हाँ चली अब हम पोछ पकड़ी एथे तू तनी अब जल दो। हम जल गिरावो है लोटा के लो जल हम गिराई। हाँ पोछ पकड़ा दो इनका के कुछ धराओ। हाँ। हे मैं कर। हाँ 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 हे मुहे तनी घुमा दो। हाँ आवाज ना कि रात का बोल। हाँ हमरा समझ में क्या छोटकी लाल पहले दे तो ओकरा भी भगते ना भी हमरा भी बोली ना। हाँ ओम ब्रह्मातीपताम ओम विष्णुतीपताम ओम रुद्रस्तीपताम ओम देवस्तीपताम ओम छंदस्तीपताम ओम ऋषस्तीपताम ओम वर्चस्तीपताम ओम औषधस्तीपताम ओम विष्णुग्रामस्तीपताम ओम विष्णुतीपताम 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 तनी अपना कुल पिता पितामह लोग के स्मरण कर लेबे को ही पुरखा पुरानिया लोग के ठीक ना। हाँ ओम विष्णुतीपताम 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 ओम विष्णुतीपताम। चलो हो गए हो गइल बाबा। हाँ अब ले जा बाछी बांध दो जा। बांध दो।